जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चले एक नजर डालथन बिहना के 10 बड़े खबर म। सचिन पायलट छत्तीसगढ़ कांग्रेस के नवा प्रभारी, चुनावी नतीजा के 20 दिन बाद हटाए गिस कुमारी सैलजा, लगे रहिस गंभीर आरोप। छत्तीसगढ़ म हवा के दिशा बदलिस, तेजी ले गिरही तापमान, बढ़ही ठंड। रायपुर म अवैध पार्किंग और अतिक्रमण एक्शंस, 72 ऑटो और ई रिक्शा ऊपर 57,000 के जुर्माना, कबाड़ गाड़ी मन ला जब्त करे गिस। मुख्यमंत्री साय ह बोलिन, डबल इंजन के सरकार ले छत्तीसगढ़ के विकास म आही तेजी, 13 लाख किसान ला मिलही धान के बोनस। लाल सागर म जहाज के पास ड्रोन अटैक होइस, अमेरिका के दावा, भारत के समुद्री सीमा के पास जहाज ऊपर हुए अटैक म ईरान शामिल हे। 2024 म क्षेत्रीय दल ले सीधा लड़ही भाजपा, मोदी के गारंटी ऊपर फोकस होही, विपक्ष ला मात दे बर 50% वोट के लक्ष्य। कश्मीर के बारामूला म आतंकी मन ह रिटायर्ड एसएसपी ऊपर चलाइन गोली, मस्जिद म नमाज पढ़त समय हमला होइस। कोलकाता म आज सामूहिक श्रीमद् भगवत गीता के पाठ होही, प्रधानमंत्री मोदी ह दिन बधाई। शराबबंदी ऊपर गुजरात सरकार के बड़ा फैसला, गांधी कानून के मांग ला लेके परेड ग्राउंड म आज बड़े रैली होही। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलहू। बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म, आप मन के हक के बात।